नमस्कार दर्शक बंधु आपण प्रिय कार्यक्रम हाको भाई यूट्यूब चैनल को मु स्वागत करुअछि। मु हाको भाई आज पुणी आउ एक नूतन अध्याय सहित आपण मानकु दर्शन कराइबा निमंते सेहीपरि मयूरभंज जिलार बेतनटी ब्लॉक निकटस्थ बाघबसा ग्राम रे रहितबा एक छोट डैम जहाकू बाघबसा डैम बा बाघबसा बंध कुआ जाइथाय। तेबे दर्शक बंधु चलतु से अनालोचित मनलोभित आकर्षणीय भरा बाघबसा डैमटी केउं भली भावरे निजर सुंदरता को वर्षा दिन में साउंटी रखिता एवं सुदूररू दर्शन निमंते आसीथिबा दर्शक दर्शिका मानकु मनोमुग्धता भरा जलपूर्ण प्रचंड रूप को केउं भली भावरे आकर्षण करि पारुछि ताहा बुली देखिबा। मयूरभंज माटी निज भितरे लुचाई रखिछि एमिति अनेक आकर्षणीय पर्यटन स्थली और मनोमुग्धता भरा लोकप्रिय सौंदर्यर केन्द्रबिंदु। बेतनटी सहररू मेरदा रोड को लंबिथिबा रास्तार मध्यवर्ती अंचल रे रहिथिबा बेतनटी ब्लॉक निकटस्थ बाघबसा ग्रामांचल देखा मिली एक अनन्य आकर्षणीय भरा जलभंडार। ग्रीष्म ऋतुरे डैमटी सुखी जाइथिबा बेले वर्षा ऋतुरे एहार सौंदर्य बेस मनलोभा। बालीडिहा डैमटी जेउ भली भावरे वर्षा दिन रे निजर जलपूर्ण सौंदर्य को दर्शक मानकु जेमिति आकर्षण करिताय ठीक सेमिति एही बाघबसा नदीबंधटी वर्षा दिन रे निज मनोमुग्धतार आकर्षणीय दृश्यर परिचय सृष्टि करिताय। साई साई पवन को कलाहांडिया मेघर बरसा छिटार झिपिझिपि बरसा ता सांग को बिजुली आलोकर प्रचंड घड़घड़ीर कंपन बेस आकृष्ट करिथाय। गिरिशृंगरू बही आसीथिबा नाली धला रंगर बन्या पानी सुअधारर गति उपरे। तेबे दर्शक बंधु तेबे चलंतु पाखकु जाई देखिबा यार सौंदर्यर व्यू केमिति रहिछि। जलभंडारटी उपरु निम्न भाग को पहाच श्रेणी दे झरी पड़ुथिबा शुभ्र स्वच्छ जलराशि अत्यंत मनमुग्धकर। एही स्थानटी सेहीपरि अस्तगामी सूर्यर सुनेली किरण और शुभ्र जलधारार मिलित रूप वर्णाली सदृश प्रतीयमान हुए। एही आकर्षणीय जलभंडारटी निकटरे अनति दूररू दृश्यमान सबुज पणत सदृश शिमिलीपाल जातीय उद्यान देहरु बही आसथिबा एही बाघबसा नदीर जलधारार मिश्रण स्थल रे निर्मित एही जलभंडारटी मयूरभंजर चर्चित बालीडिहा डैमर भ्रम सृष्टि करता एही बाघबसा छोट डैमटी। दर्शक बंधु हाँ आज्ञा मयूरभंज माटी रे एमिति अनेक अणदेखा रही जाइथिबा आकर्षणीय भरा पर्यटन स्थली बा नदीबंधर सुंदर सुंदर डैम रहिछि जेउ गुड़िक समस्ते जानि पारु नाहांती अथवा देखि पारि नाहांती। सेगुड़िक मध्यरु बाघबसा बंध बा बाघबसा डैम हेउछि अन्यतम। बाघबसा डैमटी छोट हेले भी तार सुंदरता रहिछि एवं आकर्षण भरा व्यू रही। तेणु बाघबसा डैम को अणदेखा करबा कोन पाई ताकू भी समस्त डैम भली आदर करबा दर्शन करबा आ समग्र राज्य रे दर्शाई देबा जहा फल रे ओडिसा रो समग्र दर्शक दर्शिका आसी बुली पारिबे।
ସୁନୀଳ ଆକାଶର ସୀମାହୀନ ଆକାଶ ତଳେ ଲୁଚି ରହିଥିବା ଏକ ବହୁବିଧ ସୁପ୍ରସିଦ୍ଧ ସୁନ୍ଦରତା ଭରା ଆକର୍ଷଣୀୟର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ କହିଲେ ଏହି ପବିତ୍ର ସବୁଜ ସୁନ୍ଦର ପବିତ୍ର ଧରଣୀ ପୃଷ୍ଠ। ପ୍ରକୃତିର ସୃଷ୍ଟି, ତାର ମନଲୋଭା ଦୃଶ୍ୟମାନ ପର୍ଯ୍ୟଟନ ସ୍ଥଳୀ, ମନ ଜିଣି ନେଉଥିବା ଭଳି ଆକର୍ଷଣୀୟ ପାର୍କ ବା ନଦୀବନ୍ଧର ଡ୍ୟାମ୍, ଝରଣା ବା ବଡ଼ ବଡ଼ ପାହାଡ଼, ମନ୍ଦିର ତଥା ଦେବାଦେବୀଙ୍କର ବାସସ୍ଥାନ, ଏସବୁକୁ ପ୍ରକୃତି ଅଜାଡ଼ି ଦେଇଛି କେବଳ ଏହି ଧରଣୀ ପୃଷ୍ଠରେ, ଯାହା ସମଗ୍ର ଜଗତର ପାଦଦେଶରେ ସାଉଁଟି ପାରିଛି ନିଜର ପରିଚୟ ଓ ଇତିହାସ ମଧ୍ୟ। ବର୍ଷର ପ୍ରତ୍ୟେକ ଋତୁ ଓ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ଏହି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଭରା ବାଘବସା ଡ୍ୟାମ୍ଟିକୁ ପ୍ରକୃତି ସତେ ଯେପରି ପ୍ରକୃତିର ତୁଳି ସ୍ପର୍ଶରେ ଚିତ୍ରିତ କରିଅଛି। ଏହି ବାଘବସା ଡ୍ୟାମ୍ଟିର ସମଗ୍ର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱର ଶାନ୍ତ ପରିବେଶକୁ ଯେମିତି ଅଚିହ୍ନା ଅଜଣା ସମସ୍ତଙ୍କ ନଜରରେ। ଏହି ବାଘବସା ଡ୍ୟାମ୍ଟିର ବିଶେଷ ଆକର୍ଷଣ କହିଲେ ବନ୍ଧ ଭିତରେ ଫୁଟିଥିବା ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି କଇଁ ଫୁଲର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ବେଶ ସୁନ୍ଦର ଆଉ ମନଲୋଭା ମଧ୍ୟ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଭରା ବାଘବସା ଡ୍ୟାମ୍ଟିକୁ ବୁଲି ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ। ବଡ଼ଦିନ ଓ ନୂଆବର୍ଷ ଭଳି ବଣଭୋଜି ଋତୁରେ ଏଠାରେ ସାଙ୍ଗସାଥି ତଥା ଜନଗହଳିର ଆଗମନର ଉତ୍ସାହ ନିମନ୍ତେ ବଣଭୋଜି ପାଇଁ ଏହି ବାଘବସା ଡ୍ୟାମ୍କୁ ଘେରି ରହିଥିବା ସମଗ୍ର ମଫସଲିଆ ଅଞ୍ଚଳର ବଡ଼ ବଡ଼ ବୃକ୍ଷରାଜି ତଳେ ସମସ୍ତଙ୍କ ଗହଳରେ ବଣଭୋଜିଟିକୁ ଉପଭୋଗ କରିବା କେତେ ଯେ ଆନନ୍ଦ ତାହା ବୁଲି ଆସୁଥିବା ଦର୍ଶକ ଦର୍ଶିକାମାନଙ୍କ ଠାରୁ ହିଁ ଶୁଣିବାକୁ ମିଳୁଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ବନ୍ଧର ଉପର ପାର୍ଶ୍ୱରେ ରହିଛି ଆକୃଷ୍ଟ ନିମନ୍ତେ ଦର୍ଶକ ଦର୍ଶିକାମାନଙ୍କର ମନ ଜିଣି ନେଲା ଭଳି ବିଭିନ୍ନ ମୂର୍ତ୍ତିମାନଙ୍କର ପ୍ରତୀୟମାନ, ଯାହା ଦେଖିବାକୁ ବେଶ ଆଗ୍ରହଦାୟକ। ଡ୍ୟାମ୍ଟି ରାସ୍ତା କଡ଼ରେ ହୋଇଥିବା ବେଳେ ଯେ କେହି ଦର୍ଶକ ଏହି ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟମାନ ମନଲୋଭା ଭିଉକୁ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଓହ୍ଲାଇଥାନ୍ତି ଆଉ ବାଘବସା ବନ୍ଧର ସୁନ୍ଦର ଆକର୍ଷଣ ଭିଉକୁ ଏନ୍ଜୟ ମଧ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ବାଘବସା ବନ୍ଧର ବର୍ଷା ଦିନର ମନଲୋଭା ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଭିଉକୁ ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ ଆଉ ଦେଖିବାର ମଧ୍ୟ ସୁଯୋଗ ନିଅନ୍ତୁ।